हमनी के गाँव में ई सब बरही भोज भात बनत रहे ना तो बाप रे बाप बुझाए न कि केतना आदमी बावन ए जीगा बा त मम्मी जी कहतनी कि अरे 3-4 गो घर बा हो जवाना घर से हमनी के खोराकी चलेला कि ओकनी घर बियाह शादी में आदमी आवेला हम ओकनी घर जानी उ हमनी घरे आवेला आ हमनी के गोतिया एतना बावन ये नु कहा जाला हो कि गोतिहारा के भोज भात बड़ी निमन लागेला हमरा ये जी के कबो ठीक नहीं खेलागल बियाहो शादी में गुथ के अइहन जा एक मिस्त्रिया बनावत जा का कहत जा छोटी छोटी अलुया कर देना त हेता ना आदमी के खियावे के बा पना लगी भौजी हो भौजी का हजे कने मिस्त्री तू त लागत कि कनी बड़का तसलवा कहां रखले बाड़ू द जल्दी उ मांगत न बाजो होजी का हो आजी त पलंगिया के तरवे त हम धैनी है एगो में जौन में उतुआ फुलौरिया रखाइल हटे फुलौरिया के उझिल दा ओकर से बड़ फुलौरिया लो ना बाटे ओकर के उझिल के बड़का तसली दा हम रख जल्दी उ मांगत हम खिसिया दा आजी तो होता ना बड़ा में मोछी रखाई धप का ये भौजी पागल हो कतना पर है क देले बा जा बहुत ज्यादा क देले बन उही त भैया बोलत रन कि इतना आदमी खही के ना के खाए के बा हो भौजी बतावा तो ही अपने टोलवा का आदमी खही के मनो हर घर से चलबे ना करेला भोज भात त का करे उही हन जा उहे नु खाली देता ना आदमी टोलवा आदमी खाइबे करे मार ढेर बना देले बा सोचला आहो ई कतन तरकारी चिरे तड़ हो चल गइल नु त कहतन जे थोड़ा मोड़ा उथू लागत टे कम लागत त फिर ये बुची जी इतना दे कोन हम आमा जी कहां गइल बानी कबे के एक भोरेंगे हम जाना तनी कि पश्चिम टोला त कह के आ गइल बानी अब हे तुलसी टोला कह के आ गइल अब होने गइल बानी कहे खातिर भौजी ओकरा जी में नु काम रहला ई है काम हो ओकरा ना लौकिनो दौड़त रही धुपत रही एगो सामान में जाई भूला जी बस फिर दौड़ के जाई लिया ना जी बुझे जे बहरी के काम करेला ना उहे जानेला हमरो माई ऐसे है कूदत रहेले देख का कर गइल बिया तोरा के बतेबू बड़का गमला गइल बिया लावे कहते ओही में मोची रखाई आ मोची बन के रखाइल बता उ बांगत हलवा एक जल्दी गा कुछ लाव तब देखो तनी कि फुलौरी वाले बाटे त उझिल दे तनी ठीक बा जी बुझे जी जल्दी काम करवाइन जा जाना तनी जा कि ना आ देख हम रहुए एगो उथु करम अपन दिमाग में रखम कि सब कोई मतलब कोई अगल बगल छूट जाए मगर गोतिया ना छूटे के चाहिए ना तो गोतिया के नु बोली एक बार करेजा में धसेला देखो हम सब का दल बनी भुला जी हसन कोनो ना ऐसन खाए ऊपर चहगम छत पे माइक लेम कम हेलो गोतिया सब लोग आ जाइए हो जी ना हो जी फिर बोलिए पाजी सा काहे अब हम काहे जाई केकरा घर जाई हो बताओ जो ये भी तो उनका करा को हुकारा घर चल मर नहीं गइल हो जाना तनी केदार बो मर गइल बाड़ी हां त कैसे हो बताओ हां ये गो नौनी बिया कनी त है लौका के का बनैबू हो लौका बच गइल बा होता ना त एक गमला चीर के दिया गइल बा अब कतना होई जी अब कतना चिरै काहे कि बचका बना न दा जाके का करबू रख के घर के आदमी के बनी अब बाहर के आदमी के बनाई त 4-5 गो बनावे के पड़े अभी मत कटी हां जब सब कुछ खा लेना तब खाए के ए बुची जी को बात कही का ओ मिस्त्री में गोइल बा जन उठवा आटा सानत रहे पुड़िया छाने खाती उ मुंह ताकता जी छिनार ह ओ हां जन बना होता कोगो लकी रखले बा जी कोगो तारा काय पूछला बिना जरूर मतलब अच्छा लागत रहे उ बेटावा त खाइन का लफुआ गिरी एक नंबर के कागो लाइकिन के पटाइलस कागो लाइकिन के छोड़लस ओ लेके चल दे दे ले जाके ना तो हम ना नु जाइम ना जल्दी कर जाके खबर करी जल्दी कि अम्मा जी कहां गइनी घरहु काम बाटे दिन भर बहरिए निकलल बानी हमरा बुझाता कि का हम करी आ जाइए समय से ई ना तो घर नाटक करे लगी हो दिनवा निहन ठीक ना अपन करे के बा खाए के बा समझ जा ना तो हम कर लगम तो लोग के घरवा हम आवत नहीं करे खातिर हमरा घर अब देख कबे काल है कहले रही मेहरारू तो एक कने तनी से कराए आज लेकिन उ मेहरारू ओनिए का जाने कौन इथी करत ताड़ी हम कहां जानी कहां हमर लई आओ कने तोहरे घरे जातनी कहां ने गोल बड़ू जातड़ू अरे जातनी बबुआ का जानी कहां हम गोइल बनस जी आ खोजतनी अच्छा ई बताओ हमारा बेटा के बियाह लगल बा मनावन करे के पड़ी वो गजबे न हां नाथ के 27 बा तो तोहने लोग के बोलावत तो तोहने लोग के छाव भाव लगल बा हम कब अक्सरुआ आदमी बानी एगो लड़की बिया जानते बाड़ू एकरा फुआ के कने तो ओकर फुआवा नइखे आइल टमराइल बिया ई जी अच्छा ई बताओ अब हमार नात भइल बा ओकरा में हम गहना गुड़िया उनका के देम त निक लागी आय हमार लइका भइलसन हमार लइका फइका भइलसन त हम देबे कइनी ना जी अब ना भती जवानियों के लइका हनु तो कनियो में उली हन अपना लइकिया के कान में के देले बन ओई के कहते तो हमारा के बेरी ओकरा ना जुरेला
आ लइके के अपना कैसे दे देले बिया यही कुल खातिर फूलल बाड़ी काम करे लीजिए जब देखो तब कूड़ा लेखा मुहे फूलैले रही हां त हम कनी भी हमर बहिनी है जननी तो सुबह रही से कुल काम धंधा कर लिया कहिया अपना बहिनियों के खा लिए जे घर आवे आज जी अब हम का जननी है कि आव करे के बा खाए के बा भैया देखा हम बोल देले माने जेकरा आवे के भाई उ आई जेकरा दुख होई ना आई है न होई गुर फेकन की घरवा बतियावत रहली हवी तो हमरा घर ये खाली आइल हिय कह के चल गइल हिय दोहरवा आइल हिय कि हम जाई आई तो जाइब ना एक ना जाई हम चार हाली कोई के अभी कन हुनका घरवा ओकरे घरवा करनी है ओकर मौगी के दुआरी पे चिल्ला देनी है घर पे खाना देखी आस पड़ोस तो आइए जरा लेकिन रउवे दर्द दिया कुल अनसान हमार दियाद हमरा के देख के जरल सन त कैसे हाथ ना बढ़िया पहिर के चले ले कैसे हाथ ना बढ़िया खा ले कैसे हाथ ना बढ़िया लेकिन के घर में बियाह कर दल खराब हो गइल बा खाजी अरे लागुल बा पानी है बेरा के ओ बेरा प्रोजन में जानते बड़ू कन्या मुंह धोइबू खइबू पियबू त होइए जला कुल हो गइल बा जी काम धंधा खाना ना बन गइल बा हां और बनाता और बनल बागे आ जाइए समय सब हमरा आवे के ना पड़ी ठीक ना अरे मत निकल बहरी का करतनी सब बक्सा खोल ले भाई अरे हरी निकल मत हालत एकदम खराब हो जाता हमार ई काहे हालत खराब हो जाता ते काम करत कौन सा करत काम बा कनिए के देखो एगो बात चाचा लोग हम सब जना के संजय चाचा उमेश चाचा रमेश चाचा सब लोग के कह देले बनी गाड़ी लगाओ तो बुझे तो ठीक बा आ तू देखो मान लो छोट के बिया मान लो ओकर से तो तू ही लोग सब ने मिल के करबू अब मान लो हित न ताई बड़न ओकरा फेरा में रहबू त काम बिगड़ जाई ठीक नु अब गोतिया नैया ना खइहन बढ़िया से नु तो जान लो कि अभी मामा जी के पतो ही आइल हनी त चाहे बैठा के आइल हनी चूल्हे त देखम जी फुआ जी तनी चूल्हे में चाह और चाहवा बैठैले में तनी अच्छे लगा दे देखो तनी के फेरा में मत रह ठीक बा तू अपने से सब देख लेख के कर बुझाइल न त जान तड़ू हित न तक के भरोसा रहबू सब काम फेर हो जाई सुन लो पहले सब कोई खाए आइल बाई जी अरे हित न त खाही खातिया बेलन छोड़ ना वो फेरा में मत रह तू जतना काम बा सब अपना से करो तनी से मेहनते न तारा परी का कैसन कैसन हित ना त बावन जी अम्मा जी के हमारा त खीस बर जला ये चलते त हम कहनी कि ओही दिन बोले आगे यही रहती जा त और हमरा के उपदर कर देती जा मगर आगे अइबे ना कइली जा ठीक है बाटी चल जोन जे 1 बजे कर जोन कर आ रउआ कब नहाई एक सुबह के त नहा के काम करवाव तनी त नहा के अब नयका कपड़ावा पहिरली कब पहिरम नहा ले भाई हम नहा ले अभी हलुआइन के हुआ बस ओकनी के सब सर सामान यही चलते कर होने कर रउए डरे हम तुरंते उठू कइनी सब बक्सा खोल के और कपड़ा निकाल को आवे जी के कुर्सिया पर रखले बई सोफावा पर तो निकाल देले बड़ू तो कौन खराब बा हम नहा हुआ के पहन ले हम तू अपन काम देखत रहिए कोनो थोड़े थी बा हम कथी का सड़िया पहिर ले वो 1 नंबर लगेला पहन लो मत दे गांव घर के सब यहन से एने ओने से तो ठीक ना लगबू तो जनतड़ू कोनो का कही अजी ढेर पैसा लाग गइल हमनी के ना भोज बात तू करे में कहत रही हम जी के कि अजी घर हिंग में खाली मान ना ली त ना गोतिया के खियावे के गोतिया के जकरा घर खइले बनी ओकरा के खियाए में ना हां इहो तो मान लो बात बोइले न बा मान लो खइले बड़ा तो खियावे के बानू ना खिबू तो जनतड़ू का जन स ए खाए के बरिया जतन स खियावे के बरिया ओकनी के बिछाते नहीं खियाहू के बा सब शिकायत होला चल अब ये नु करे के बाटे और का करे के बाटे ठीक बा तो तू जाके देखो कादू चाह बैठल बड़ुआ केने का करत उ सब कर ठीक बा आउ आइलन जा नंदन कुंदन फुगा के लइका बा अभी कहाँ अइलन स लगले फोन कइले रही त अब तन से रास्ता में बड़न स हाल्ट फाल्ट पर रुक दे तुम कन का ट्रेन 1 घंटा लागत टे काल है कहि लावे के कि रउआ सब आ जाई जी रउआ सब के काम बाटे जी गवा तनी काम धम करवाइम जा तो वो बेटावा ना सुनलन जा और रउआ अब कि चल जिम फुआ जी घरे कोनो चीज में पट दे कि रउआ के बोलावेली कि हमारे आई पवनवा बबुआ तो जल्दी काम धम करवाई तो जाइम रउआ कहीं का अब मान लो डुला देवेला केहू तो हमारा से ना सब करेला कि ना कहीं लेकिन ओकनी के कहले रही कि सबे रही भोरही वाला गाड़ी धरियो सब काहे के सुने जा सुन तड़न स आजकल के लइका घर सुने वाला बड़ा नहीं अपना घर काम धाम होता न तो जल्दी बोलावा दूसरा घर होता तो नत बोलावा ऐसे चल जाए बना जाई जल्दी पानी नु मत जातनी हम जाई नहा के आई पहले हां तो ओकनी के जातनी हलवे के दे के ओकरा अच्छा, पास तू कपड़ा निकाल के रख ठीक बा निकाल मत बहुत कम बनी तो ना यहाँ बिजी रहे नी ना का करस बेचारा एगो अकेले घर में बावन सगर तड़क फड़क कइले बाड़न ये नु कहा जाला हो कि 2 गो भाई रहेला सन त एगो तनी घर में करता त ओने एगो बहरी करता टे अभी इनका घरहू में करे के बा बहरियो करे के बाटे चली तनी कपड़वा निकलले बनी आ तू उल्टा सीधा बात कर के रख दीना त यहाँ त और किचकिचाए लगी हन बाप रे बाप बताव ई नहीं कहले न कि सबका के कह दियो अकेले तबे ले आके हम ही बनावतनी
हमारा में दौड़ल इनका पतोइया जाली से करे खातिर हाँ तब बनाव तनी तो खाइबो कर भर पेट चाप के आ झीली में बांध के लेके जइबो करब अपनी लइकन खातिर कि खाना वाना बनावे के ना पड़े कल सुबह रहू तो उहे गरमा के खाना आ खाइब जा पूरा परिवार जाके सबसे पहले कतरिया हो कनिया चले के बा बनावे के बा खाए के बा बरहिया ह तो हमार नाती भइल बा आया है जो कि अकेले बनाई हमरा में दौड़ल फिरी जाली जाई लोग मन तो करता के छोड़ के चल जाई है आगे धरता ना बोरत आवे कहा बारी जी अम्मा जी का हो कने कुछ घटल बा का बाक गोइठा गोइठी नहीं खिंजा रखले का जी अरे रुक एके बार हुर देते अंदरवा तो लहकी हुरला से लहकेला जानते नहीं हम तरह जगह ही नहीं आवत गैस पर खाना बनाई ना समझनी अभी जो लकड़ी पे हमरा बुझाते नहीं खे रोजन में कितना गैस पे बनाइबू इयो बतिया सही है बटे कोनी औरी कोई नहीं खे आइल का जी उन्हें बाई जा मोछी उछी छारत जा फुलौरा उलौरा तारा के कोनी देखनी अभी 6-7 गो तो मेहरारू आइल बड़ी स औरी आपको गोतिनिया नहीं खी जाए आइली काहे जी नहीं खी कहले का कहले नहीं कि गोतिनिया बे कहल ऐसा जना हाँ तो इहो खूब जब रउआ घरे कार परोज पड़ जाई तो एगो होनी मुँह फुला के बैठी तो एगो होनी रउए धधाइल जानी उन्हन लोग में पड़िए बुझातन भीजल का बाज हो लेकिन कुछ कहीं बबुआ एकदम अपनी पप्पे पर गइल बाटे एकदम गोर गार मोट छोट क किलो का भइल रहे जी 3.5 किलो के हाँ तो रउओ खानगी ना कइले रही कनी फूके वाला नहीं खे आई रे करे का रे बुची आई त लीपला का ना बेनवली आऊ अब केदार बके नारायण बके उ सबसे नहीं के कहले तू के कहत नहीं कि कहले नहीं खी बार बार वो लोग के घरे जात रही हमरा ये काम लागल बा दौड़ के जो उनकर घर तब ठीक बाटे बताऊ परजन के दिल में उ लोग ये तब न रहोई बताऊ हम बचिया कोई के इतना हर चलावे के बना जइबू दौड़ के तारा घर ना खाली लोग हाँ जब गरज बात है खाली ना 200 वाली जाए के पड़ी तरह वो जाए के बाटे समझ कौन कहाना बाटे हो भौजी की 10 बेरी माई हमर जाई तबे मतलब तो तू घर दौड़ के का हमर माई के आवत रु लिया जाए बोला ना जी लेकिन जाना तरी ना कि पड़ेला तो सब कोइला फैला देला ना त ओसे ना होई तबे एही ले ना समोरे हमार गोतिनिया के भइल लइका बा छोड़ दे जी नहीं खबर तबे धले सुनगत बोल रहा हम छोड़ छाड़ दी हनी जब तू हमरा में ना करब त हम तोहरा में करब हो हां त कोई करबे ना करते काहे कहती हम करब इहे झुमका देनिया जी अम्मा जी हां कतना के पड़ल ह 47,000 में ना 200 रुपया कम ना रे बुचिया बाप रे बाप आजकल सोनो चांदी का महंगाई बढ़ न गइल बा झूठ इनका फुआ मुंह फुलैले बाड़ी आई हतना महंगा रहुओ ना खरीदत इना कहनी कि कम बेसी क के उना के खरीद कहां से मैं कबो देले ना रहता कम बेसी कैसे खरीद के दे देही ए अम्मा जी जीरा मरीच खेतारा बचल बाटे उहे डब्बा में क के रख देनी हां ठीक कइलू रख द जाए दादा तू हतना ना बोले के चाहे पूछी जी सच बताई तो एगो तोहर भौजाई बटले बिया ना कुछ बोल देनी जा हम कनी के एगो फुआ जी खातिर छोटे बड़े तनी हल्का है काने में खरीद के दे देले रहती मुंह फुलैले बड़ी ओई खातिर ना नइली ह हैं तो कहत रही कि ना ही रोज रोज दिएबे करे हां तभी है कहत रही हम का जानी तोहरा घर के नियम कहल के ना कहब देखा जा कनी नो एकनी सब्जी निमन से बना दे तनी हम आवत नहीं देख देखा बुढ़ाऊ कल हम भुला गनी रवा साड़ी पहिरम कि ना पहिरम पहिले ना और कने है खराब साड़ी बा ये खरीद के बा बबे पे बोलत कि ना रवा के आ जाए दी जब पतो ही बटले बाड़ी सब बढ़िया बढ़िया साड़ी दे तड़ी सब ओढ़े पहिने के त ओढ़ी पड़ी जेकर देत नहीं कि से जाके पूछी कि उतर सतड़ी सके हमरो पतो ही देती से त हम पहिनती जैसे गांव टोला सोच ले बड़ा है कि उनका कला के सही साड़ी में फाटल त सही इहो पहन के बस चल देली लुगर जने में तेने अपन में और कुल बन गइल बा कनिया बना खल ना सब जा बन गइल बा ये जगह मतलब बनताटे कि जे मतलब अभी की लइका फिका भूख लाग जाई हां तो खाली हन जा सही कइलू हजा अब औरत की तो जीमा ना देला है कि हमनी के बनावे खातिर अरे का करबू हो हमरो घरवा ना बड़ी काम बा लगाओ ना तब बचिए घीची रुकी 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 ना देलो जना भौजी ता जने ठीक कइले हो जा लगा में जीरा मिर्च लेके चल जेती सन का लेके चल जेती सन हम जाने त बने गांव टोला के बक्का बोले ले बक्का ए हो देखो हमरे पे ना बोली बोला तड़ू हम आई ना चुलिया भी बैठल रही जीरा मरीच कुले जगह चल रहे मसाला में भुजा जाओ जल्दी लेके आओ डलिया जा ठीक ना हम आवत नन बूढ़ो बोलैला उनका जने काहे खातिर के पैसा घटल बुई ठीक है आलो खवाई अबे ना पड़ी जी अरे के मसाला डाल के तब भूज के मसाला तब हम डलिया जा ठीक ना तो हर सास बजे वो बतिया दीदी जी मगर फ्राई वाला सब्जी खानी
हां हो तो लोग के तो मन अनुसार जात होई बनावत बनावत जकर चटक मटक खाए खूब बनाई ना जकर घास पुअर नहीं खाए तो कहां से खाई जा तनी हम सामान आ होय कता ना चप्पर चप्पर मुंह चलावेली तोरे बोली में लस्सी ना ह बेटी बतन को हां कह देलु कान में के हां उजान तोहर मैया में ना बतावी आए कि एगो लड़की के काहे कहलु ह इनकर सामने अब उजा ए देखा लगन कि नहीं ए कुलता अपने भौजाई के देखा हमरा के मत दिखाओ तारा घर के ना है ठीक ना काम धंधा करे आइल बनी करे द खाए द लेके जाए द ठीक आगे इस समय रहेली लाई लगावे रे तो कुछ कर ठीक है बनावा मसाला पीसे तनी कैसे तोहर सास ससुर तोहर बोली बर्दाश्त करेला हो थक भगली कि ना उड़ा के पड़ा तो छिटाइए जेबू अभी बुझत नहीं खू हमरा के त 76 कहीं की